साईं बेंत अर्ज़ आहे अदब में त खुल्क आला ख़ालिक चयो अदा अहिड़ो उसूल हुजे पतन वारनि खां पासो कर जिथे ईट पान ऐं फूल हुजे मिसकीननि जे मारण लाइ रुॻो रहिसन तोखे रूल हुजे सटराई ग़रीब खे सारन वांगे ॼणु ख़ाली पलाल जो लूल हुजे जे पढ़ियल नाही त पढ़ी पिरा जिथे इख़लाक़ी स्कूल हुजे उहो अमल कर उस्ताद चवे जेको करीम वटि क़बूल हुजे जंहिंजो रहबर पाक रसूल हुजे तंहिंखे सख़्ती नाहे सहदो चए पर अदब भरिया आदमी तूं लछण की न लुटाए अजी बाणे अंगण ता तूं हुजत सभु हटाए मिटनि खां मलूक चए तूं मोहड़ो की न मटाए अदब ऐं उस्ताद खां तूं पाड़ू की न पटाए उहे कन कटाए जेके काल हेराए कूड़ ते पर अदब भरिया आदमी तूं वेह न वेरनि वटि चइनि घड़ियुनि जो चुटको ॾेई पोइ झेड़ो कंदई झटि पट पटी हर पापनि जा तूं साजर लाहे सट जिते मोहबत नाहे मलूक चए उतां कनेक्शन ई कट पेर उतां हूं पट जिन खे नाहे कल क़ुरान जी पर अदब भरिया आदमी आहे तोखे करणी तोड़ जिते मोहबत नाहे मलूक चए वञी खीमा उते खोड़ कसी बनी कलराठीअ खे ॿीहर बोड़ सुकीअ खां पोइ सायर ॾेई वरी मोकूं पंहिंजूं मोड़ आसरे पाक अल्लाह जे ॾिस इश्क मंझारा ओड़ जाटूं अहिड़ियूं जोड़ जो कणे मंझां केच थिए पर अदब सवाइ आदमी तूं छाजो आहीं शींहं मूरन वसाई मलूक चई को मोहबत वारो मींहुं वञी हूंद वणनि खां तूं नाज़क सिखज नींहुं था सड़न सारो ॾींहुं पर उस न सहन आमदे।